पचल खान जे राज वारनि जे चवण ते तो दातूअ खे छॾे ॾिनो। ॿियो छा कयां करम खान? इन दातूअ खे जानवर वांगुरु कुटियो थी मांस, टे पाणी कया मांस, टे। मूं तोखे दातूअ खे मारण लाइ चयो हो, माना त दातू तुंहिंजे मारण खां ज़ोर आहे। ज़ोर नाहे करम खान, ज़ोर नाहे, पर मां छा कयां? मुंहिंजे हथनि में कानून जी ज़ंजीर पियल आहे। माना त तूं बि बचल खान खां टिड़ी है। मतां बचल माण्हू वठी वञी एसपी वटि पहुचे, पर बचल खान सां सॼो राज अची चौकीअ ते गॾु थियो। ॿुधायो त हाणे 2-4 सिपाही ऐं मां अकेलो छा कयां? अड़े सिधी ॻाल्हि छो नथो करी त ॾोकड़ वठी दातूअ खे छॾियो अथई। 1 रुपयो बि हराम हूंदो रेस। मां फ़िलहाल दातूअ खे छॾियो त आहे, पर इहे मेहूं दातूअ खां मोटाए वठंदुसि ऐं अहिड़े तरीक़े सां वठंदोमांसि जो इहो बचल खान दातूअ खे बचाए न सघंदो। माना त तूं दातूअ खे ॾोह समेत गिरफ़्तार कर, पोइ चालान कंदेसि, पोइ जेल मोकिलींदेसि। 10 ॾींहंनि जे अंदरि बचल दातूअ जी ज़मानत कराए उनखे वापसि वठी ईंदो। अड़े मूं तोखे जेको दातूअ खे मारण लाइ चयो हो, पोइ उनजो छा थींदो? दातू मरंदो ऐं ज़रूर मरंदो ऐं मुंहिंजे ई हथां मरंदो, पर थोरो वक़्तु लॻंदो। बचल खान ऐं बचल खान जे राज वारनि मां तोखे का बि हड़ हासिल कोन थींदी। करम खान भर पासे में ॿिया बि राज रहनि था, बाक़ी ने दातूअ खे मारण इहो मुंहिंजो कमु आहे। शाबाश शाबाश। दातूअ जे मरण सां तूं एसएचओ बि थी वई, पोइ वरी डीएसपी बि थींदे ऐं बचल खे पुछड़ो बि तूं ई कंदे। बचल खान ते को बि ॾोह साबित थियो त उन ई ॾींहुं हथकड़ियूं हणंदोमांसि। इहो मुंहिंजो तव्हां सां वाइदो आहे त इन दातूअ खे हथकड़ियूं मां ई हणंदुसि। पंहिंजे वाइदे ते क़ाइम रहिजाए, छो त इहो वक़्तु हाणे परे न आहे। हाणे तूं भली वञ। ठीकु आहे करम खान। सब्सक्राइब कयो असांजो ऑफिशियल YouTube चैनल सिंह टीवी HD ड्रामा ऐं वधीक अपडेट लाइ बेल आइकन खे क्लिक करियो।